बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शुरू अल्लाह तबारक व तआला जे नाले सां जेको वॾो रहमान आहे, रहीम आहे। पाण ई पसे पाण खे, पाण ई महबूब, पाण ई ख़ल्क़े खूब, पाण ई तालिब दिन जो, पाण ई जल जलालहू, पाण ई जान जमाल, पाण ई सूरत बिरीजी, पाण ई हुस्न कमाल, पाण ई पीर मुरीद थिए, पाण ई पाण ख़याल, सभु सभो ई हाल मंझां ई मालूम थिए। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन जेके हिन वक़्तु तव्हां पंहिंजे घरनि में टेलीविज़न स्क्रीन ऑन करे तव्हां वेठा आहियो ऐं मेहरान टेलीविज़न तां अज़मत रमज़ान में अवां सभिनीनि खे ऐं दिलि जी गहराई सां भली कार चवां थी। अॼु टियों रोज़ो आहे। ॾिसो न रोज़ा केॾा तकिड़ा गुज़रनि पिया। कल्ह ई त पहिरियों रोज़ो हुयो, ॿियों रोज़ो हुयो ऐं अॼु टियों रोज़ो आहे। ईअं ई असांजे प्रोग्राम में आलम दीन हूंदा आहिनि, नात ख़्वान हूंदा आहिनि ऐं कचहरी जेका थींदी आहे, जेका ॻाल्हि ॿोल थींदी आहे, उहा काराइती हूंदी आहे, इस्लामिक हवाले सां हूंदी आहे। मुफ़्ती साहिबु असांजे प्रोग्राम में मौजूदु हूंदा आहिनि। मूं उन्हनि सां ज़िक्र कयो पिए कल्ह त मुफ़्ती साहिबु लास्ट रमज़ान बि ईअं ई मूंखे महसूसु थियो पिए त अखि छिंभ में रमज़ान गुज़री वियो ऐं हीउ रमज़ान बि मूंखे ईअं लॻे पियो त तमामु जल्दी गुज़री वेंदो। रहमतुनि जो अशरो आहे, टियों रोज़ो आहे ऐं जेतिरो थी सघे पंहिंजे रब खे रिझायूं, पंहिंजे रब खे पंहिंजो करे वठूं ऐं अलाह तबारक व तआला हूअं बि नियतुनि ते चवंदा न दारो मदार आहे। रब नियतूं ॾिसंदो आहे ऐं माफ़ु करे छॾींदो आहे। सो कोशिशि कजे त सुठा अमाल कजनि ऐं जेको असांजो कॉल आहे ऐं जेको असांजो फ़ैल आहे उनमें को नाज़रीन तज़ाद न हुजे। ही ख़ुसूसी ट्रांसमिशन 4 बजे खां वठी रोज़े खुलण ताईं, 6 बजे रोज़े खुलण ताईं 6:30 बजे ताईं हलंदी आहे। स्क्रीन ते ॾिनल नंबर हली रहियो आहे, तव्हां डायल करे सघो था। हिन ख़ुसूसी रमज़ान ट्रांसमिशन अज़मत रमज़ान जेका मेहरान टेलीविज़न ते हिन वक़्तु लाइव नशर थी रही आहे, तव्हां उनमें शामिलु थी सघो था। हिन अज़मत रमज़ान खे कंहिं ख़ूबसूरत बणायो आहे, उन्हनि खे कीअं विसारे सघूं था। असां पंहिंजे स्पॉन्सर्स जी तरफ़ हलंदासीं। अव्हांखे ॿुधाईंदी हलंदसि त ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो असां सां तावन मौजूदु आहे। हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो नाज़रीन, हमेशह खां नालो आहे हिकु भरोसे जो ऐं उनखां अलावा असां सां स्पॉन्सरशिप मौजूदु आहे नेल्सन पैंट्स जी ऐं नेल्सन पैंट्स वारा चवंदा आहिनि आला क्वालिटी नेशनल पैंट ब्रांड रंग ज़िंदगी जो ऐं उनखां अलावा असां वटि स्पॉन्सरशिप मौजूदु आहे टैंग जी। टैंग एनर्जेटिक रमज़ान चयो वञे थो ऐं उहा एनर्जेटिक ड्रिंक चयो वेंदो आहे। टैंग अव्हांखे ख़बर आहे त वाइटामिन सी सां भरपूर आहे, वाइटामिन डी सां भरपूर आहे, ज़िंक सां भरपूर आहे ऐं टैंग डिफरेंट फ्लेवर्स में मौजूदु आहे। तव्हां कंहिं बि शॉप तां इज़ीली वठी सघो था ऐं पंहिंजे रमज़ान खे एनर्जेटिक बणाए सघो था। नाज़रीन उनखां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे क्विस जो हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु ऐं उनखां वाइल्ड वेंचर्स जी असां सां स्पॉन्सरशिप मौजूदु आहे, सहकार मौजूदु आहे, तावन मौजूदु आहे। मौज मस्ती ऐं तफ़रीह जी दुनिया अज़मत रमज़ान में असां सां सहकार कयो आहे वाइटल ऐं चयो वञे थो त वाइटल पीओ ज़िंदगी जियो। नाज़रीन उनखां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे फॉर्मी जो ऐं फॉर्मी वारा चवंदा आहिनि त बाक़ी सभु ॿियनि जे लाइ फॉर्मी मुंहिंजे लाइ एवरीथिंग इज़ फॉर अदर्स दिस इज़ फॉर मी। ॾाढो ज़बरदस्तु सुठो स्लोगन आहे ऐं उनखां अलावा अज़मत रमज़ान खे जंहिंजो सहकार मौजूदु आहे JS बैंक क्रेडिट कार्ड नाज़रीन तव्हां ठाराए सघो था ऐं जेके बि ख़र्चा आहिनि, जेके बि मसइला आहिनि, आसानी सां तव्हां हल करे सघो था। सो असांजी हिन अंगण ते अॼु थोरो कुझु एडिशनल आहे। हिन तरफ़ मुंहिंजे साॼे हथ ते किचन मौजूदु आहे ऐं असां सां असलम साहबु मौजूदु आहिनि। अस्सलाम वालेकुम, तव्हांखे आऊं भली कार चवां थी। टपाल मेज़बान जो सहकार नाज़रीन मौजूदु आहे। टपाल मेज़बान चांहि ज़बरदस्त कड़क चांहि रमज़ान में मुंहिंजे ख़्याल सां सहरी में ऐं वरी पोइ इफ़्तार में असांखे चांहि जी ज़रूरत ज़रूरु पवंदी आहे। सो अॼु असलम साहिबु चांहि ठाहींदा ऐं असांखे ॿुधाईंदा त चांहि ज़बरदस्त कड़क चांहि कीअं ठाहे सघिजे थी। छो त रमज़ान में जॾहिं असां इफ़्तारी कंदा आहियूं त उनखां पोइ चांहि जो हिकिड़ो कप पाण सभिनी खे ज़रूरु खपंदो आहे। उनखां अलावा टैंग जा डिफरेंट फ्लेवर्स सो असलम साहिबु टैंग बि ठाहींदा ऐं हिन तरफ़ मुंहिंजे खाॿे हथ ते असांजा आयल मुअज़्ज़िज़ महिमान नाज़रीन मौजूदु आहिनि जिन असांजे अङण खे सूंहं बख़्शी आहे। सो आउं चाहींदसि त घणो टाइम न वठंदे असांजा आयल जेके मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उन्हनि जो आउं अव्हां सां तारीफ़ कराईंदी हलां। मुफ़्ती रजब अली सिकंदरी अल अज़हरी साहिबु असांजे प्रोग्राम में तशरीफ़ फरमा आहिनि। तव्हांखे आउं दिलि जी गहराई सां भली कार चवां थी। अस्सलाम वालेकुम जी। उनखां अलावा नाज़रीन असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि अब्दुल रहमान भुट्टो। अब्दुल रहमान ॾाढो सुठो पढ़ंदो आहे, ॾाढो सुठो आवाज़ु अथसि, आवाज़ में पुख़्तगी अथसि ऐं चूंड हमेशह कोशिशि कंदो आहे त नयूं नातूं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ज़िक्र हूअं बि नबी साईं जो जॾहिं ज़िक्र हूंदो आहे, जॾहिं हमद ॿुधंदा आहियूं त
दिलि त माना बहारियूं बहारियूं हूंदियूं आहिनि न, पोइ हिन प्रोग्राम में बि बहारियूं हूंदियूं आहिनि। अब्दुल रहमान खे मां भली कार चवां थी, अस्सलाम वालेकुम, रमज़ान जूं तव्हांखे मुबारकूं हुजनि। नाज़रीन, उन खां अलावा असांजे प्रोग्राम में फ़ीहा मंज़ूर मौजूदु आहे। नालो ॾाढो यूनिक आहे ऐं फ़ीहा खां मूं पुछो त फ़ीहा जो मतिलबु छा आहे, त मूंखे ॿुधाए पई त जन्नत का फूल, जन्नत जो गुल फ़ीहा जो मतिलबु आहे। ॾाढो यूनिक नालो आहे, ॾाढो नओं नालो आहे। फ़ीहा में आपको वेलकम कहती हूँ अज़मत रमज़ान में। नाज़रीन, उनखां अलावा असां सां मौजूदु आहे उनीज़ा आफ्ताब। उनीज़ा आफ्ताब नात ख़्वान आहे, ॾाढो सुठो ख़ूबसूरत आवाज़ु आहे ॿिन्हिनि जो। ऐं मूंखे बि भली कार चवां थी, मैं आपको भी वेलकम कहती हूँ उनीज़ा। ठीक है आप? माशाल्लाह माशाल्लाह जी, ज़बरदस्त। मुफ्ती साहब नाज़रीन मौजूदु आहिनि। ऐं अब्दुल रहमान, मां तव्हां खां पहिरीं हम्द ॿुधणु चाहींदमि। बिस्मिल्लाह करियो। ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कदो नसीब मौला। ओ रब साईं कलमे साण हला, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कदो नसीब मौला। ॾिसी जो दौर दरियाह जो, ॾिसी जो दौर दरियाह जो, ॾिसी जो दौर दरियाह जो, अल्लाह ॾिसी जो दौर दरियाह जो, अल्लाह ॾिसी जो दौर दरियाह जो, कई कामिल कंबंदा विया, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कंदो नसीब मौला। ओ रब साईं कलमे साण हला, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कंदो नसीब मौला। अदियूं अब्दुल लतीफ़ चए, लालो लाल लतीफ़ चए, अदियूं अब्दुल लतीफ़ चए, लालो लाल लतीफ़ चए, अदियूं अब्दुल लतीफ़ चए, लालो लाल लतीफ़ चए, मदनी मोहब मिला, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कंदो नसीब मौला। ओ रब साईं कलमे साण हला, ला इलाहा इल्लल्लाह, कलमो कंदो नसीब मौला। आमीन आमीन, सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ऐं स्टार्ट इलाही सुठो ट्रांसमिशन जो थियो आहे। अब्दुल रहमान, तव्हांजो आवाज़ु माशाल्लाह इलाही ख़ूबसूरत, इलाही सुठो आवाज़ु आहे। मुफ्ती रजब अली सिकंदरी अल अज़हरी साहब नाज़रीन असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। ऐं अॼु चाहींदासीं त कुझु मुख़्तलिफ़ मौज़ुअनि ते ॻाल्हि ॿोल थिए, छाकाणि त रमज़ान जो महीनो आहे ऐं इस्लामिक जेके बि टॉपिक्स आहिनि उहे टॉपिक्स जेके आम असां कंहिं गुफ़्तगू में उहा गुफ़्तगू न थी सघंदी आहे, त चाहींदासीं त असां मुफ्ती साहब सां उन तरह जी गुफ़्तगू करियूं हिन ट्रांसमिशन में। मुफ्ती साहब, उन्हनि माण्हुनि जो ज़िक्र जिन गैब ते ईमान आंदो, त उन्हनि मां मुराद छा आहे, कीअं सम्झाईंदव असांखे? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुरान करीम में भी इन जो ज़िक्र आहे त अल्लज़ीन युमिनून बिल ग़ैब, उहे जेके ईमान आणनि था ग़ैब ते। हिकिड़ो थींदो आहे ईमान बिशहाद, ॿियो थींदो आहे ईमान बिल ग़ैब। ईमान बिशहाद यानी कंहिं शइ खे ॾिसी करे उन जो मुशाहिदो करे उन खां पोइ ईमान आणणु, ऐं ईमान बिल ग़ैब जेको आहे यानी उन शइ खे ॾिसण खां बग़ैर, यानी जीअं हुज़ूर सैयदे दो आलम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जी ज़ाते पाक इहो ऐलान फ़रमायो त अल्लाह वहदहू ला शरीक आहे, ऐं अल्लाह मूंखे नबी रसूल करे मोकिलियो आहे। त हाणे इहो पैगाम जॾहिं हुज़ूर असां ताईं पहुचायो ऐं सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे जेके अल्लाह मौजज़ा अता कया उहे मौजज़ा ॾेखारिया, त जेके कुफ़ार हुआ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे इन पैगाम खे क़बूल करे ऐं उहे दायरे इस्लाम में दाख़िल थी विया। यानी हुननि अल्लाह जी ज़ात खे ॾिठो कोन हो माण्हुनि, पर हुननि खे सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॿुधायो।
त पोइ हुननि बिला झिझक अणॾिठी शइ ते ईमान आंदो, यानी रब जी ज़ात ते ईमान आंदो ऐं हुज़ूर जी रिसालत बि अलाह अता कई ऐं उन हुज़ूर हुननि खे जीअं ख़बर ॾिनी त उन्हनि ते हुननि ईमान क़बूल करे छॾियो। ऐं ईमान बिल ग़ैब यानी अलाह जी ज़ात ते जेको असां ईमान आंदो आहे, असां रब खे ॾिठो न आहे हुज़ूर जे तवसुल सां, त उहो बि इन जे करे त जेका ज़ात जंहिं ज़ात असांखे इहो ॿुधायो त अलाह वहदहु ला शरीक आहे, उहा ज़ात जेका आहे पाक हुई, साफ़ हुई, अमानतदार हुई, उन जी ज़ुबान मां कॾहिं कूड़ न निकितो हो। तॾहिं त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम हिकिड़ो दफ़ो मके जे रहण वारनि खे पुकारियो हो, जबल ते चढ़ी करे आवाज़ु ॾिनो हो। जॾहिं पुकारियो त जॾहिं का एमरजेंसी जीअं लागू थिए, कंहिं अहिड़ी एमरजेंसी घड़ी में जीअं आवाम माण्हुनि खे गॾु कयो वेंदो आहे, त उते उन्हनि जो इहो तरीक़ेकार हूंदो हो। अरबनि जो त पहाड़ ते चढ़ी जबल ते चढ़ी आवाज़ु ॾींदा, उन्हनि जा मख़सूस जेको हूंदो आवाज़ु हूंदो, जंहिं लफ़्ज़नि सां मख़सूस लफ़्ज़ हूंदा जंहिंसां पुकारींदा। जी हा, सभु माज़रत पोइ सभु अची गॾु थींदा हुआ। जॾहिं सभु अची गॾु थिया, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, अञा उन वक़्तु हुज़ूर नबूअत जो ऐलान न फरमायो, हुज़ूर फरमायो त जेकॾहिं आउं तव्हांखे चवां त हिन जबल जे हिन पासे ॾांहुं काफ़िलो थो पियो अचे, उहो तव्हां ते हमिलो करण वारो आहे, तव्हां हिन ॻाल्हि खे क़बूल कंदव? त सभिनि चयो त हिकिड़ी ॻाल्हि त इहा त तव्हां मथे बीठा आहियो, तव्हां मुशाहिदो कयो था पिया, ॾिसो था पिया, ऐं ॿिए नंबर ते त तव्हांजे ज़ुबान मां कॾहिं कूड़ निकितो ई कोन्हे। जॾहिं तव्हांजी ज़ुबान मां यानी तव्हांजी ज़ुबान मां कूड़ निकितो ई कोन्हे, तव्हांजी 40 साल उमिरि थी आहे, इन में तव्हां अमानतदार बि आहियो, सचा बि आहियो, त तव्हांजी ॻाल्हि खे असां लबे कंदासीं। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त पोइ चओ कूलू ला इलाहा इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, त इहा गवाही ॾियो त अलाह अकेलो आहे ऐं मां मुहम्मद अलाह जो रसूल आहियां। पोइ ईअं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी हिन तबलीग ते माण्हू बुतनि खे छॾे करे, शिरक खे छॾे करे ऐं हिन ॾांहुं वधणु लॻा। इहो जेको ग़ैब जो ईमान आहे, इहो जेको मुशाहिदो करे ईमान आणिबो आहे, उन खां बि आला आहे। छो त मुशाहिदो करे आज़माए का शइ, पोइ उनखे क़बूल कजे ऐं ॿी अणॾिठे क़बूल कजे, त ईमान बिल ग़ैब जेको आहे न, उन जो मर्तबो आला आहे। जंहिं हुज़ूर ते सहाबनि मां अहिड़ा हुआ जिन मौजज़ो तलब करण खां बग़ैर ईमान क़बूल कयो, त उन्हनि जो ऐं ॿिया कुझु अहिड़ा जिन मौजज़ो तलब कयो, जीअं हज़रत इकरम अबू जहल जो पुटु हुयो, उनखे हुज़ूर मौजज़ो ॾेखारियो। हाणे जिन बग़ैर मौजज़ो तलब करण जे ईमान आंदो, यानी ईमान बिल ग़ैब थी वियो, ऐं उन्हनि जो ईमान जेको आहे हुननि जे ईमान खां अफ़ज़ल ऐं आला बणिजी वियो। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अच्छा मुफ्ती साहब, हिते हिकिड़ो ॿियो बि त सवाल पैदा थिए थो न, हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ज़ात ते उन्हनि ते जेको ज़िक्र थिए थो, उन मां इहे असां केॾो महज़ूज़ थियूं था, उन्हनि सां अणॾिठो जेको इश्क आहे, उन जी जेकॾहिं थोरी तव्हां उन ते बयानु ॾियो त अञा ख़ूबसूरत थींदो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो इश्क मुबारक हुज़ूर सां लगन ऐं हुज़ूर सां मुहबत जेका आहे, जंहिं हिकिड़ो दफ़ो प्यालो पीतो न, ज़िंदगी भर कंहिं शइ जी बि उहो तलब न कंदो। हाणे हिकिड़ी जीअं रिसर्च साम्हूं आई आहे त इंसान जी जेतिरी जेका शइ मिलंदी आहे, वरी उन खां उन जी तलब वधंदी आहे, पोइ हिते न वेंदी। जी मिसाल तौरु असांजी जेका आमदन आहे, जेतिरी असां हींअर उनजी माज़ी में असां भले एतिरी तलब कईसीं त एतिरी हुजे, पर जॾहिं उहा शइ मिली वेंदी नी, पोइ असांजी दिलि वरी अञा वधीक तलब कंदी। हा, फितरत आहे, जेतिरो ईंदो एतिरी तलब वधंदी वेंदी। पर हिकिड़ी दुनिया जे अंदरि इहा वाहिद शइ आहे त उहा यतीमनि जो यार, अड़ियनि जो आधार, मुहम्मद मुख़्तार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जंहिं हुज़ूर सां पंहिंजो लगन लॻायो ऐं इश्क लॻायो, जॾहिं हुज़ूर सां मुहबत थी वई, हुनजो नातो सरकार सां जुड़ी वियो, दुनिया जे तमामु तलबुनि खे ख़तमु करे छॾींदो आहे, छॾे ॾींदो। बसि सम्झो छो, उनजी वजह इहा बयानु कई वई आहे त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे मुहबत खां का अॻिते का आला शइ आहे ई कोन जेका असांजी दिलि तलब करे, यानी हिते असांजी तलब ख़तमु थी वेंदी, छो त इन खां वधीक का आला शइ दुनिया जे अंदरि आहे ई कोन। ऐं जन हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे हिकिड़ो दफ़ो ॾिठो त पोइ सॼी ज़िंदगी हुज़ूर जे तलब में ई रहिया, त जेके आया चवंदा त वरी वापसि न वञूं इन जॻह तां। जीअं सहाबिया हिकिड़ी हुई, उहा जॾहिं जंग जे मैदान में आई त
माण्हुनि सम्झो सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन सम्झो त हिन जो पुटु बि हुयो, भाउ बि हुयो, घरवारो बि हुयो, शायदि उन्हनि जो मालूम करणु आई आहे त उन्हनि जो छा हाल थियो, जंग जो मैदान हुयो। त उनखे सहाबा किराम रिदवानुल्लाह अलैहिम अजमईन सहाबी औरत खे कंहिं चयुसि त ओ मुंहिंजी अम्मा, कंहिं भेण करे पुकारियुसि, कंहिं बचा करे पुकारियुसि, ईअं लक़बनि सां। कंहिं चयुसि त अलाह जी बानी, हुज़ूर ते ईमान रखण वारी, तुंहिंजो पुटु शहीद थी वियो। चई ला उबाली, मूंखे का परवाह न आहे। वरी कंहिं चयुसि त तुंहिंजो घरवारो बि क़ुर्बान थी वियो, शहीद थी वियो। चई मूंखे का परवाह कोन्हे। कंहिं चयुसि त तुंहिंजो भाउ बि क़ुर्बान थी वियो, शहीद थी वियो। चई परवाह कान्हे, बसि मूंखे ॿुधायो त मुंहिंजो मोहम्मद अरबी सलामत आहे न। हा, बसि जेकॾहिं मोहम्मद सलामत आहे त उनजी ज़ियारत मुंहिंजे लाइ इहे सभु ग़म लाहे छॾी। तॾहिं त शाइर चयो न, मोहम्मद है मताए आलम ईजाद से प्यारा, पिदर मादर बिरादर जान औलाद से प्यारा। माना हुनजो सभु कुझु क़ुर्बान थियो, उनजे बावजूदि हुनखे हुज़ूर जो इश्क़ु लॻल हो, मुहबत हुई। चई बसि इहा ई मुंहिंजे लाइ दुनिया व माफ़ी आहे, सभु कुझु जेको आहे इहो ई आहे मुंहिंजे लाइ, जेको दुनिया में आहे इहो ई आहे मुंहिंजे लाइ। बेशक। ऐं हूअं बि मुफ़्ती साहिबु सब्र जे हवाले सां मां कल्ह पढ़ी रही हुयसि त हिकिड़ो किसो मुंहिंजे साम्हूं आयो, उहो मां पंहिंजे नाज़रीन सां ज़रूरु शेयर करणु चाहींदसि। त हिकिड़ी औरत हुई, उहा उम्र मुबारक करे रही हुई ऐं उहा बार बार चई रही हुई त ए अल्लाह, आउं तुंहिंजी हर ॻाल्हि में राज़ी आहियां। इन किसे खे पाण कंटिन्यू कयूं था। वक़्तु नाज़रीन अज़मत रमज़ान में साही जो थी वियो आहे ऐं हिन अज़मत रमज़ान खे जंहिं स्पॉन्सर कयो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट, हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो, हिकु भरोसे जो। हुन खां अलावा नेल्सन पैंट्स वारा चवंदा आहिनि त नेल्सन पैंट्स आला मयार जो नेशनल पैंट ब्रांड आहे, रंग ज़िंदगी जो। ऐं उन खां अलावा असां सां स्पॉन्सरशिप मौजूदु आहे टैंक जी। टैंक जा डिफरेंट फ्लेवर्स आहिनि ऐं ॾाढा ज़बरदस्त फ्लेवर्स आहिनि नाज़रीन। उन खां अलावा कोई हक़ीक़ी ज़ाइको, हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु वाइल्ड वेंचर जी स्पॉन्सरशिप असांजे अज़मत रमज़ान में मौजूदु आहे। मौज मस्ती ऐं तफ़रीह जी दुनिया, वाइटल पीओ ज़िंदगी जियो। फॉर मी एवरीथिंग इज़ फॉर दिस इज़ फॉर मी। ऐं उनखां अलावा आहे जैस बैंक, तव्हां क्रेडिट कार्ड ठाराए सघो था ऐं पंहिंजे माहाना जेके बि मसइला थींदा आहिनि उन्हनि सां तव्हां इन क्रेडिट कार्ड जे ज़रिए इन मसइले खे आसानी में तब्दील करे सघो था। काले न वञो, ॾिसंदा रहिजो अव्हां जी पंहिंजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी अव्हां जी पंहिंजी हिन स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान बहरान टेलीविज़न सां गॾु। हिन अज़मत रमज़ान खे स्पॉन्सर कयो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट, नालो आहे हमेशह खां एतमाद जो, हिकु भरोसे जो। नाज़रीन उन खां अलावा नेल्सन पैंट्स जो ताउन असां सां मौजूदु आहे, सहकार मौजूदु आहे। आला क्वालिटी नेशनल पैंट ब्रांड आहे, रंग ज़िंदगी जो। ऐं उन खां अलावा नाज़रीन असां सां सहकार मौजूदु आहे टैंक जो। टैंक एनर्जेटिक रमज़ान एनर्जेटिक ड्रिंक आहे। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे हक़ीक़ी ज़ाइको, हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु क्विज़। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे वाइल्ड वेंचर जो, मौज मस्ती तफ़रीह जी दुनिया। ऐं उन खां अलावा सहकार मौजूदु आहे अज़मत रमज़ान सां वाइटल जो, वाइटल पीओ ज़िंदगी जियो। इन खां अलावा सहकार मौजूदु आहे फॉर मी जो, एवरीथिंग इज़ फॉर अदर्स, दिस इज़ फॉर मी। ऐं उन खां अलावा नाज़रीन सहकार मौजूदु आहे अज़मत रमज़ान सां जैस बैंक जो। ऐं जैस बैंक वधिणो आहे अॻिते। ऐं उन खां अलावा असां इन तरफ़ हलंदासीं किचन जी तरफ़। असां सां सहकार मौजूदु आहे मेज़बान सुप्रीम डस्ट जो। ऐं मेज़बान जे लाइ चयो वञे थो सिंधी मेज़बानी जो राज़, असलम साहिबु असां सां गॾु मौजूदु आहिनि। ऐं अॼु तव्हां चांहि ठाहींदव, ज़बरदस्त, तव्हां लुक ॾाढो सुठो पियो लॻे, ॾाढो सुठो पियो लॻो। अॼु रोज़ो हूंदो तव्हांखे ऐं तव्हां चांहि ठाहींदव त असां एनर्जेटिक थी वेंदासीं रोज़े खुलण खां पोइ। जी अॻियां वधूं था। मुफ़्ती साहिबु असां वटि मौजूदु आहिनि। ऐं हिकिड़ो किसो मुफ़्ती साहिबु मूं ॿुधायो पिए, पंहिंजे नाज़रीन सां शेयर कयो पिए त हिकिड़ी औरत हूंदी आहे नाज़रीन, उनजा 3 पुट हूंदा आहिनि। 3 पुटनि जो उनखे औलाद हूंदो आहे। ऐं थींदो ईअं आहे, वाक़ियो उन सां दरपेश ईअं ईंदो आहे त इहो रिवायतुनि में अचे थो, इहो वाक़ियो कल्ह मूं पढ़ियो आहे त उहा औरत चवंदी आहे बार बार त अल्लाह आउं तुंहिंजे हर रज़ा में राज़ी आहियां, आउं इन रज़ा में बि राज़ी आहियां, आउं हिन रज़ा में बि राज़ी आहियां, आउं तोसां राज़ी आहियां। बार बार ईअं चई रही हूंदी आहे त को शख़्स ईंदो आहे अची उन सां गुफ़्तगू कंदो आहे। इन खां पुछंदो आहे त तूं बार बार ईअं छो पई चईं, त उहा ॿुधाईंदी आहे त मुंहिंजा 2 नंढड़ा ऐं मुंहिंजो घरवारो ॿकरी हुन ज़बह कई ऐं अची छुरी हुन कमरे में रखी त मुंहिंजे नंढे भाउ जो गलो कटे वरितो हुन छुरी सां रांदि में।
ऐं नंढो मासूम हुयो, हुनजो गलो कटिजी वियो, उहो ॿारड़ो गुज़ारे वियो। ऐं वरी डप खां उहो काठियुनि जे पोयां वञी लिकियो आहे। ऐं मां नंढड़े जो उहो मढ़ खयो आहे, रखियो आहे, ऐं ॿिए नंढड़े खे वरी ॾिसां थी त काठियुनि जे पोयां को नांग अचे थो ऐं उनखे ॾंगे थो ऐं उनजी बि डेथ थी वञे थी, उहो बि गुज़ारे वञे थो। वरी उनजो मढ़ खणी अचां थी, वरी अची मूं खट ते रखियो आहे। वरी मुंहिंजो टियों नंढड़ो आहे जेको रेड़ियूं पाए थो, बांबड़ा पाए थो, उनखे ॻोल्हियां थी, परेशान थी वई आहियां। वञी ॾिसां थी त उहो नंढड़ो भट्टी में वञी किरी पियो आहे। वरी उनजो मढ़ बि मूं खयो आहे। उन नंढड़े खे बि मूं अची करे कमरे में सुम्हारियो आहे, उनजो मढ़ मूं रखियो आहे। ऐं हाणे मां उमिरि ते अची वई आहियां। सो मुंहिंजे परवरदिगार जी हर रज़ा ते आउं राज़ी आहियां। रब पाक असां मतिलबु सोचण जी ॻाल्हि आहे न, असां थोरी थोरी ॻाल्हि ते एॾो परेशान थी वेंदा आहियूं, थोरे थोरे मसइले में असां तंग थी वेंदा आहियूं, शॉर्ट टेम्पर्ड बणिजी वेंदा आहियूं। त मूं मुफ़्ती साहिबु सब्र जे हवाले सां अॼु जे प्रोग्राम में डिस्कस करणु चाहियो पिए। ऐं केॾो केॾो हीउ किसो ॿुधण सां जिस्म जा वार उथी वञनि था। सब्र जे हवाले सां त सब्र जो हुकुम क़ुरान करीम में हिकिड़ी जॻह ते न पर केतिरे ई मक़ामात ते आहे। ॿिए सिपारे में या अय्युहल्लज़ीना आमनू इस्तईनू बिस्सब्रि वस्सलाह इन्नल्लाह मअस साबिरीन, हे ईमान वारो मदद तलब कयो सब्र जे ज़रिए ऐं नमाज़ जे ज़रिए। बेशक अल्लाह सब्र कंदड़नि सां गॾु आहे। जंहिंसां रब पाण फरमाए त मां गॾु आहियां। ऐं वरी जेके आज़माइशुनि ते तकलीफ़ुनि ते सब्र कनि, उन्हनि जे मुतालिक़ ख़ुदि रब क़ुरान करीम में हुज़ूर खे फरमाए त हुज़ूर बशिर साबिरीन, इन्हनि सब्र कंदड़नि खे जन्नत जी बिशारत ॾे। वरी चौथे पारे में रब थो फरमाए या अय्युहल्लज़ीना आमनू इस्बिरू वसाबिरू वराबितू, सब्र क़ाइमु कयो, सब्र कयो ऐं उनखे मज़बूती सां मुसीबतुनि ते तकलीफ़ुनि ते जेके तव्हां ते आज़माइशूं अचनि उन्हनि ते तव्हां सब्र जो दामन न छॾियो। पोइ उनजो जेको वरी सब्र ते जो जेको फल आहे उहो तमामु आला आहे। जीअं इहो त तव्हां मुमकिन आहे कंहिं को जेको वाक़ियो कंहिं बुज़ुर्ग लिखियो हुजे जेको तव्हां ॿुधायो, पर हुज़ूर जे ज़माने में हिकिड़ो वाक़ियो ईअं पेश आयो जेको हुज़ूर जो सहाबी हो हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह रज़ी अल्लाह ताला अन्हु। हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह हुज़ूर जी दावत कई घर में, त हिकिड़ो नंढड़ो बकरीअ जो फर्रो छेलो उनखे ज़िबा कई। जॾहिं हज़रत जाबिर उनखे ज़िबा कयो त पुट उनखे ॾिठो ज़िबा कंदे, त उन वॾे भाउ, ॿ पुट हुजनिसि, वॾे भाउ नंढे भाउ खे चयो हज़रत जाबिर बकरो ज़िबा करे गोश्त ठाहे पंहिंजी घरवारी खे ॾिनी त हीअ तयारु कर, मां हुज़ूर जी दावत कई आहे ऐं जेके जवनि जो अटो पिया इन्हनि जी मानी तयारु कर। त ईअं उहे रवाना हज़रत जाबिर हलिया त वॾे भाउ नंढे खे चयो त तोखे ॿुधायां बाबे कीअं ज़िबा कयो आहे बकरी जो जेको बचो फर छेलो जंहिंखे चइजे। चई हा, त हुन छुरी खणी नंढे भाउ जे मथां हलाई। इहा मोतबर किताबनि में रिवायत मौजूदु आहे। पोइ उन हिकिड़ो भाउ शहीद थी वियो, ॿियो ख़ौफ़ मां जो वञी मथे दीवार ते या छत ते चढ़ियो, उतां ख़ौफ़ मां किरी पियो, उहो बि शहीद थी वियो। हेॾां हुज़ूर जी दावत ऐं फौरी तौर उन छा कयो आहे, उन्हनि जी वालिदा पंहिंजे ॿचड़नि खे खणी उन्हनि खे सुम्हारे मथां कपिड़ो ॾेई छॾियईं ऐं उन्हनि कपिड़ो ॾेई ऐं त जीअं हुज़ूर अचनि दावत थिए, उन खां पोइ असां ॿचनि जो जेको आहे कफ़न दफ़न जो इंतज़ामु कंदासीं। एतिरो सब्र, औलाद वञण खां पोइ बि एतिरो हौसलो। पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम आया, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जे ॾाढो दस्तरख़ान रखियो हुयो। हुज़ूर सां सहाबी बि आहे, त जिब्राईल अची अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह, जाबिर खे चयो त पंहिंजा ॿारड़ा किथे अथसि उन्हनि खे सॾे। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त दस्तरख़ान ते लॻो आहे, तुंहिंजा नंढड़ा? अर्ज़ु कई या रसूल अल्लाह, नंढड़ा आहिनि, मदीने जे गलियुनि में खेॾंदा हूंदा, तव्हां ताम खाओ, तनावुल फरमायो। पाण फरमायूं न मां एसि ताईं न खाईंदुसि, पंहिंजा ॿचड़ा चईंसीं सुता पिया। पाण फरमायूं उथारेनि। अर्ज़ु कई या रसूल अल्लाह, अबदी निंड सुता पिया, अबदी निंड सुता पिया। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जंहिंखे जॾहिं इहो अर्ज़ु कई त पोइ हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम वञी उन ॿचड़नि जे मथां उहो कपिड़ो लाथो ऐं उन्हनि खे सॾु कयो आहे त अलाह जे हुकुम सां उथो। इहो पैगंबर जो नबीअ जो मौजो। ॿई उथिया आहिनि ऐं पोइ हुज़ूर उन्हनि खे पाण सां दस्तरख़ान ते विहारियो, गॾिजी उन्हनि खे मानी खाराई ऐं उनखां पोइ उन्हनि अर्ज़ु कयो या रसूल अल्लाह, हाणे असांखे जे ज़िंदा कयो अथव त इहो बकरी जो जेको फरो असां इन सां ॾाढो प्यारु कंदा हुआसीं, इनखे बि तव्हां ज़िंदा कयो। हुज़ूर वरी सभई उहे हॾियूं साहबनि खे फरमायो जमा कयो, जमा कयो। हुज़ूर वरी उनजे लाइ फरमायो त अलाह जे हुकुम सां उथ, त उहो उथी वेही रहियो, उहो बि जहिड़ो थियो। सब्र जो दामन कंहिं बि सूरत में न छॾिजे। हदीस शरीफ़ा जेकॾहिं कंहिंखे हिकिड़ो ॾींहुं बुखार अचे
ऐं उन ते सब्र करे त उन जे बदिले ख़ुदा उन जे साल जा गुनाह माफ़ थो करे छॾे। बेशक बेशक मुफ्ती साहब बिल्कुलु तव्हां ठीकु चई रहिया आहियो। ॾाढो ख़ूबसूरत तव्हां किसो ॿुधायो ऐं अव्हांजी इजाज़त सां अॻियां वधंदासीं। असांजे प्रोग्राम में मौजूदु आहे फ़ीहा मंज़ूर। सो फ़ीहा अव्हां खां असां नात ॿुधंदासीं। नात या कलाम सुनना चाहेंगे आपसे। तव्हां माइक पास कजो फ़ीहा जी तरफ़। जी बिस्मिल्लाह करें आप। या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। तुम अपना दामन बिछा के मांगो, तुम अपना दामन बिछा के मांगो, हुजूर देंगे जरूर देंगे, दिलों को कासा बना के मांगो, दिलों को कासा बना के मांगो, हुजूर देंगे जरूर देंगे, तुम अपना दामन बिछा के मांगो। करीम दाता रहीम आका के दर पे कोई कमी नहीं है, किसी का एहसान क्यों उठाए, किसी को हालात क्यों बताए, तुम्हीं से मांगेंगे तुम ही दोगे, तुम्हारे दिल से लो लगी है ये सब तुम्हारा करम है आका, ये सब तुम्हारा करम है आका, के बात अब तक बनी हुई है, ये सब तुम्हारा करम है आका। करीम दाता रहीम
पे जाके मांगो हुजूर देंगे जरूर देंगे तुम अपना दामन बिछा के मांगो। माशाल्लाह माशाल्लाह फ़ीहा, ख़ूबसूरत आवाज़ आपकी। नाज़रीन असां साही जो तरफ़ वधंदासीं अज़मत रमज़ान में। वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। अज़मत रमज़ान खे स्पॉन्सर कयो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट, पंहिंजाइप जो ज़ाइको झलके थो BPS डस्ट में। ऐं उन खां अलावा नेल्सन पेंट्स, तव्हां नेल्सन जे फ्री कलर एडवाइज़री सर्विस इस्तेमालु करे सघो था। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे टैंग जो, टैंग एनर्जेटिक ड्रिंक ऐं एनर्जेटिक रमज़ान। नाज़रीन उन खां अलावा सहकार मौजूदु आहे क्विस जो, हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु। ऐं उन खां अलावा वाइल्ड वेंचर जो असां सां सहकार मौजूदु आहे मौज मस्ती नई तफ़रीह जी नई दुनिया। ऐं उन सां गॾोगॾु सहकार मौजूदु आहे वाइटल जो, वाइटल पियो ज़िंदगी जियो। ऐं उन खां अलावा सहकार मौजूदु आहे फॉर मी जो, एवरीथिंग इज़ फॉर अदर्स दिस इज़ फॉर मी। नाज़रीन उन खां अलावा अज़मत रमज़ान सां सहकार मौजूदु आहे जैस बैंक जो, जैस बैंक वधिणो आहे अॻियां। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे मेज़बान सुप्रीम डस्ट जो। ऐं असां वटि किचन बि मौजूदु आहे, असलम साहब बि असां सां गॾु ई मौजूदु आहिनि। असां जल्दी सां वापसि अचूं था, काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हांजी पंहिंजी इहा स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ऐं अज़मत रमज़ान में ॿीहर दिलि जी गहराई सां भलीकार चवां थी। अज़मत रमज़ान खे स्पॉन्सर कयो आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट। हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो, हमेशह खां नालो आहे हिकु भरोसे जो। ऐं इन खां अलावा अज़मत रमज़ान खे स्पॉन्सरशिप मौजूदु आहे नेल्सन पैंट्स जी। नेल्सन पैंट्स रंग ज़िंदगी जो। ऐं नेल्सन पैंट्स नाज़रीन उनजी ख़ुसूसियत इहा आहे त हीअ पैंट तव्हांखे 25% इज़ाफ़ी कवरेज ॾींदो आहे, जंहिंसां तव्हां घटि पैंट में घणी कवरेज ॾेई सघो था, पंहिंजे घर खे ख़ूबसूरत बणाए सघो था। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे टैंग जो। टैंग एनर्जेटिक रमज़ान एनर्जेटिक ड्रिंक आहे। ऐं टैंग जी ख़ुसूसियत इहा आहे त उनमें विटामिन C मौजूदु आहे, विटामिन D मौजूदु आहे। ऐं हीअ जेका ड्रिंक आहे इहा ज़िंक सां पिणु भरपूर आहे ऐं डिफरेंट फ्लेवर्स बि इन में मौजूदु आहिनि। ऐं उन खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे क्विस जो, हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ज़िंदगी सां। ऐं उन खां अलावा सहकार मौजूदु आहे वाइल्ड वेंचर जो। ऐं वाइल्ड वेंचर वारा चवंदा आहिनि मौज मस्ती ऐं तफ़रीह जी दुनिया। वाइटल जो सहकार नाज़रीन मौजूदु आहे, वाइटल पियो ज़िंदगी जियो। ऐं उन खां अलावा सहकार मौजूदु आहे फॉर मी जो, एवरीथिंग इज़ फॉर अदर्स दिस इज़ फॉर मी। ऐं उन खां अलावा सहकार अज़मत रमज़ान में मौजूदु आहे जेएस बैंक जो। जेएस बैंक वधिणो आहे अॻिते। ऐं हिन ट्रांसमिशन में उन खां अलावा सहकार मौजूदु आहे टपाल मेज़बान जो, सिंधी मेज़बानी जो राज़। अव्हां ॿुधायो असलम साहब तव्हांजो रोज़ो कीअं पियो गुज़रे? अञा स्टार्ट आहे, सुठा सुठा रोज़ा गुज़रनि पिया, मौसम बि ॾाढी ज़बरदस्त आहे। अव्हां ॿुधायो रमज़ान हूअं कीअं गुज़रंदो आहे, हिन दफ़े कीअं स्पेशल आहे? माशाल्लाह हिन दफ़े असांखे रमज़ान जहिड़ो सरप्राइज़ थी मिलियो आहे मौसमनि जे हिसाब सां। ज़बरदस्त अलाह ताला असांजे करम कनि असांखे रमज़ान शरीफ़ में। हा हूअं त या त एक्सट्रीम गर्मियूं हूंदियूं आहिनि बिल्कुलु या वरी सफ़ा पोयां वञे त सियारो तमामु घणो। हीअ सुठा ॾींहं आहिनि, बिल्कुलु तव्हां ठीकु चई रहिया आहियो। ऐं असां ट्रांसमिशन जे तरफ़ नाज़रीन अॻियां वधूं था। मुफ़्ती साहिबु असांजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि, मुफ़्ती रजब अली सिकंदरी अल अज़हरी साहिबु असांजे हिन अङण खे ख़ूबसूरत बणाईंदा आहिनि ऐं सुठी गुफ़्तगू काराइती गुफ़्तगू हिन अङण ते थींदी आहे। ऐं असां वटि नात ख़्वान मौजूदु आहिनि। मूं चाहियो पई त हाणे असां नात ॿुधी वटि नात रसूल मक़बूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यानी हुज़ूर जो ज़िक्र जॾहिं थींदो आहे त हर दिलि शादी थी वेंदी आहे। मूंसां गॾु मौजूदु आहे उनेज़ा आफ्ताब। उनेज़ा खां आउं नातिया कलाम ॿुधणु चाहींदमि। क्या सुनाएंगी आप? बिस्मिल्लाह करें, आप माइक पास करें उनेज़ा को। उनेज़ा आप ठीक हैं? माशाल्लाह जी, क्या सुनाएंगी? जी बिस्मिल्लाह करें, बिस्मिल्लाह करें। मुझको मिला पता तेरा,
ज़मज़माए सदा तेरा दिल में उतरते हर्फ से मेरा तो कायनात में तेरे सिवा कोई नहीं मेरा तो कायनात में तेरे सिवा कोई नहीं अर्ज़ तेरी समा तेरे बंदे तेरे खुदा तेरा दिल में उतरते हर्फ से ऐ मेरे शाह शेर को गैब नाने जबी ग़ज़ा तेरी ऐ मेरे शाह शेर को गैब नाने जबी ग़ज़ा तेरी ऐ मेरे बोरियां नशीं सारा जहां गदा तेरा दिल में उतरते हर्फ से इंशाल्लाह ख़ूबसूरत आवाज़ आपकी उनेज़ा आफ्ताब। नाज़रीन असां अॻियां वधूं था ऐं अब्दुर्रहमान मौजूदु आहे। अब्दुर्रहमान आऊं अव्हां खां नातिया कलाम ॿुधणु चाहियां थी, छा ॿुधाईंदव? जी बिस्मिल्लाह। रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जह मदीने में रहे थो रहमत नवारो रसो, तेह मदीने ते खुदा जे नेमतन जो नुज़ूल। जह मदीने में रहे थो
रहमतुन वारो रसूल तेह मदीने ते खुदा जे नेमतुन जो नुज़ूल जह मदीने में रहे थो वेझड़ोया दूर वेही पंहिंज डोहन ॾे ॾिसी सिर्फ़ नीलुन ॾे निहारे जा सदा कर सा क़बूल जह मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल तेह मदीने ते खुदा जे नेमतुन जो नुज़ूल जह मदीने में रहे थो अल्लाह अल्लाह बारक अल्लाह वा सजण जी सरज़मीं कंहिं बिगड़ती या फिक्र में का बि दिल काने मलोल जह मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल तेह मदीने ते खुदा जे नेमतुन जो नुज़ूल जह मदीने में रहे थो बेसहारन कान आहिन बरकतूं ई बरकतूं जह जो बाबो आ उते साण बतूल जह मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल तेह मदीने ते खुदा जे नेमतुन जो नुज़ूल जह मदीने में रहे थो कर फिटीगा ही महेसर हल त आका दे हलों ओ गुलाम नबी हयाती हित गुजारण आफज़ूल जह मदीने में रहे थो रहमतुन वारो रसूल तेह मदीने ते खुदा जे नेमतुन जो नुज़ूल जह मदीने में रहे थो सुभान अल्लाह हाजी गुलाम नबी महेसर साहब जन जी शायरी जॾहिं बि ॿुधंदी आहियां त आउं हैरान थी वेंदी आहियां त केतिरे न इश्क सां इहे शायरी लिखियल आहे नाज़रीन असां अज़मत रमज़ान में वधूं था ब्रेक जी तरफ़ ऐं हिन ट्रांसमिशन खे ख़ूबसूरत बणायो आहे सुप्रीम ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो ऐं हमेशह खां नालो आहे हिकु भरोसे जो उनखां अलावा नेल्सन पेंट्स जी असां सां स्पॉन्सरशिप मौजूदु आहे उन ज़रिए तव्हां क्वालिफाइड कलर कंसिस्टेंट जो मशवरो बि वठी सघो था नाज़रीन उन खां अलावा असां सां सहकार टैंक जो बि मौजूदु आहे ऐं टैंक जी जेकॾहिं ॻाल्हि कजे थी त मुख़्तलिफ़ फ्लेवर्स में दस्तियाबु आहे ऐं हर फ्लेवर पंहिंजे पंहिंजे हिसाब सां ॾाढो मज़ेदार ऐं रिफ्रेशिंग पिणु आहे उनखां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे क्विस जो हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु ऐं उनखां अलावा वाइल्ड वेंचर जो सहकार मौजूदु आहे मौज मस्ती ऐं तफ़रीह जी नई दुनिया असां सां सहकार वाइटल जो बि मौजूदु आहे वाइटल चांहि पीओ ज़िंदगी जियो फॉर्मी जो सहकार नाज़रीन उनखां अलावा मौजूदु आहे ऐं उनखां अलावा सहकार मौजूदु आहे JS बैंक जो ऐं JS बैंक क्रेडिट कार्ड सां पंहिंजे ख़र्चनि जे मसइलनि खे तव्हां आसानी सां हल करे सघो था ऐं असां सां सहकार मौजूदु आहे टपाल मेज़बान जो सिंधी मेज़बानी जी सुञाण सो नाज़रीन अव्हां काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो अव्हां जी पंहिंजी इहा स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भली कार चवां थी अज़मत रमज़ान स्पेशल ट्रांसमिशन माह रमज़ान जे हवाले सां पहिरां टेलीविज़न तां नशर थी रही आहे। हिन वक़्तु असां लाइव आहियूं ऐं स्क्रीन ते नंबर बि हली रहियो आहे ऐं चाहींदसि त तव्हांखे बि असां शामिलु कंदा हलूं। हिन ख़ुसूसी ट्रांसमिशन अज़मत रमज़ान सां सहकार मौजूदु आहे ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो ऐं हिकु मयार जंहिंजी ॻाल्हि कंदा आहियूं न त BPS में तव्हांखे मिलंदो। नाज़रीन उन खां अलावा सहकार मौजूदु आहे नेल्सन पैंट्स जो ऐं नेल्सन पैंट अव्हांखे ॾाढो सुठो स्लोगन ॾिए थो त रंग ज़िंदगी जो। उन खां अलावा सहकार सां टैंक जो बि मौजूदु आहे बैंक खां अलावा सहकार क्विज़ जो मौजूदु आहे ऐं क्विज़ खां अलावा वाइल्ड वेंचर जो सहकार मौजूदु आहे। नाज़रीन उन खां अलावा सहकार मौजूदु आहे वाइटल जो वाइटल पीओ ज़िंदगी जियो फॉर मी जो सहकार नाज़रीन असां मौजूदु आहे ऐं JS बैंक जो बि असां सहकार नाज़रीन मौजूदु आहे। JS बैंक वधिणो आहे अॻिते। टपाल मेज़बान जो सहकार असां सां गॾु मौजूदु आहे ऐं असां सां गॾु किचन बि आहे। असां सां गॾु टपाल मेज़बान आहे, असां सां गॾु टैंग आहे ऐं असां सां गॾु असलम साहब बि मौजूदु आहिनि। ऐं नंढिड़ो ब्रेक हुयो, जल्दी सां पाण वापसि अची वियासीं। तव्हांजी चांहि जो तव्हां खां वधीक मूंखे इंतज़ारु आहे। रोज़े खां पोइ मिलंदी चांहि त रोज़े खां पोइ मिलंदी पर अञा को आसिरो ई कोन्हे, का बाहि ई नथी भरे। असां अॻियां वधूं था नाज़रीन ट्रांसमिशन जी तरफ़। असां सां मौजूदु आहिनि मुफ़्ती रजब अली सिकंदर अल अज़हरी साहब। मुफ़्ती साहब, असां जेकॾहिं घरेलू मामलात ते ॻाल्हायूं त हूअं ॾिठो वञे थो त पुट जी पैदाइश ते हाणे इहे रस्मूं इहे मयार घटिजी बि चुका आहिनि न, मां सम्झां थी, पर अॼु बि आहिनि त पुट जी पैदाइश ते घणी ख़ुशी थींदी आहे। पुटु जेकॾहिं आहे त न्याणी जी उहा एतिरी ख़्वाहिश न हूंदी आहे, पर जेकॾहिं 2-3 न्याणियूं आहिनि त पुट जी ख़्वाहिश अञा बि हूंदी आहे, तलब हूंदी आहे माइटनि में। ऐं किथे किथे जीअं पाण कुझु किसा हिते बयानु कया, अव्हां हिकिड़ो किसो बयानु कयो, हिकिड़ो किसो जेको मुंहिंजी नज़र मां गुज़रियो मूं बयानु कयो। ईअं ई काफ़ी सारी फैमिलीज़ में पाण ईअं बि ॾिसंदा आहियूं त न्याणियुनि जो औलाद हूंदो आहे, हिकु पुटु हूंदो आहे, उनजी डेथ थी वञे थी या कुझु मसइलनि मामलनि जे करे पुट जो औलाद न आहे, त इन हवाले सां बयानु फरमाइजो। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। औलाद चाहे वो पुट हुजे या न्याणी हुजे, इहे अल्लाह ताला जी अता आहे। बेशक पुट जेको आहे उनजे मुतालिक़ हदीस में आयो आहे त इहा अल्लाह ताला जे तरफ़ां हिकिड़ी नेमत हूंदी आहे ऐं न्याणी जेका आहे उहा अल्लाह ताला जे तरफ़ां रहमत हूंदी आहे। बेशक बेशक। हाणे जेकॾहिं पुटु आहे त बि अल्लाह ताला जी नेमत आहे, पर इहो ज़हन में हुजे त नेमतूं जेके ख़ुदा असांखे अता कंदो उन्हनि जो पुछाणो बि थींदो, पर रहमत अहिड़ी आहे, ख़ुदा जी जेका रहमत आहे उन जे बारे में असांखां सवाल कोन थींदो। ऐं काफ़ी अहिड़ा अहबाब हूंदा आहिनि, दोस्त हूंदा आहिनि, शायदि मां पहिरीं सम्झंदो हुयुसि त जेके घटि क्वालिफाइड आहिनि या घटि तालीम रखण वारा उन्हनि जी इहा सोच हूंदी आहे त पुटु हुजे औलाद, न्याणी न आहे त बि ख़ैरु आहे। पर कुझु अहबाब अगरचे उहे घटि आहिनि अहिड़ा, लेकिन तालीम याफ़्ता में बि इन में कुझु परसेंट माण्हू आहिनि जेके पुट जी औलाद जे लाइ उन्हनि जी तलब तमामु घणी हूंदी आहे। हा, न्याणी जी हता की भले पुटनि जे हुजण जे बावजूद बि न्याणी न थिए। छो बाबा, न्याणी जूं आज़माइशूं घणियूं हूंदियूं आहिनि, मसाइल घणा हूंदा आहिनि, सुभाणे हुनजी लाइफ ज़िंदगी में हुनखे सुठो घर मिले न मिले, इहे अल्लाह ताला जा फ़ैसिला आहिनि। इहे बंदे खे सोचणु, सिर्फ़ु उनजे ज़िमे जेको आहे उनजी न्याणी जी सुठी परवरिश करणु, जीअं पुट जी औलाद जी परवरिश करे, उनखे तालीम ॾिए, तरबियत करे, ईअं न्याणी जी तालीम ऐं तरबियत करे त ऐं माण्हू जो ख़्यालु हूंदो आहे त शायदि पुटु मूंखां पोइ मुंहिंजी जेको आहे ख़ानदान उतां हलंदो ऐं जेको आहे मुंहिंजो जानशीन थींदो। त ईअं ॾिसो त हुज़ूर अलैहि सलातो वसलाम खे ख़ालिक़ काइनात जेके पुट अता कया उहे वापसि घुराए वरिता, पर न्याणी जी औलाद, न्याणियुनि जी औलाद दुनिया वारनि जे लाइ वॾे खां वॾो मिसाल आहे, वॾे खां वॾो मिसाल आहे। त पोइ हुज़ूर अलैहि सलातो वसलाम जे उन ख़ानदान खे रब हलायो ई न्याणी मां। जो जॾहिं काफ़र यहूदी जॾहिं हुज़ूर जे पुट जो इंतकाल थियो त ताना पिया ॾियनि त हीउ कहिड़ो नबी पैगम्बर आहे जंहिंजो त हाणे पोइ हिते ख़ानदान ई कोन रहंदो। त उन ते रब्बुल आलमीन फरमायो इन्ना आतैना कल कौसर, बेशक तोखे असां कौसर अता कयोसीं। हबीब फसल रबिक वनहर, तूं नमाज़ पढ़ ऐं क़ुर्बानी कर पंहिंजे रब जे लाइ। बेशक तुंहिंजा जेके दुश्मन आहिनि इहे आवटा निपटा, माना इन्हनि जो को औलाद रहंदो ई कोन, इन्हनि जो ख़ानदान न रहंदो। ऐं हुज़ूर सां रब वाइदो कयो त हबीब ॿिनि जो मां खणी ख़ानदान पुट जे औलाद मां हलायां, हबीब तुंहिंजो औलाद मां न्याणी जी औलाद मां, ऐं इहो क़यामत ताईं दर क़यामत हलंदो रहंदो। हाणे जेकॾहिं तव्हां न्याणी खे बि उन ई नज़र सां उहा तालीम तरबियत ॾियो त जीअं तव्हां पुट मां जेके उमेदूं रखियूं आहिनि शायदि न्याणी उन खां बहितर तव्हांखे फल ॾिए।
बेशक बेशक जीअं मूंखे यादि थो अचे हिकिड़ो तफ़सीर आहे तफ़सीर नईमी जी जी वॾो हिकिड़ो आलम दीन बुज़ुर्ग मुफ़्ती अहमद यार ख़ान नईमी रहमतुल्लाह अलैह गुज़री वियो आहे। उन 15 तक़रीबन सिपारा तफ़सीर जा लिखिया, क़ुर करीम जे जा 15 पारनि जो तफ़सीर लिखिया। उन खां पोइ उन विसाल थी वियो। उन खां पोइ वरी उनजो पुटु हुयो, उन लिखणु शुरू कयो, शायदि 5-6 सिपारा उन लिखिया त वरी उनजो इंतकाल थी वियो। त वरी मुफ़्ती साहिबु पंहिंजी न्याणी खे बि एॾी मयारी तालीम ॾिनी जो दुनियावी तालीम दीनी तालीम जो बाक़ी जेके क़ुर करीम जा सिपारा उन्हनि जो तफ़सीर उन न्याणी मुकमल कयो आहे। सुभान अल्लाह। त आहे ऐं न्याणी खां सवाइ ईअं सम्झो त जेको आहे बंदो ईअं महसूसु करे त हुनजे मथां शायदि जेको अलाह जूं रहमतूं आहिनि उन्हनि जो कुझु हिसो बाक़ी रहियल आहे। जेकॾहिं अलाह जूं जेके रहमतूं आहिनि उन्हनि मां हिकिड़ी रहमत न्याणी बि आहे। बेशक बेशक मुफ्ती साहब जिन खे पुट न आहिनि सिर्फ़ु न्याणियूं आहिनि उहे ख़ुशि नसीब आहिनि। उहे इहो महसूसु न कनि त असांखे पुट जी औलाद न आहे त असांजो छा थींदो। ऐं तव्हां उन खां अलावा हिकिड़ी तजुर्बे मां जेका ॻाल्हि साबित आहे, जेके औलाद वारा आहिनि उहे तजुर्बो करे ॾिसनि त जेका न्याणीअ में अलाह ताला जेका एहसासु रखियो आहे पुट में सवाल ई पैदा नथो थिए कुझु बि। इन में इंसान जे वस में न आहे। हिकिड़ी ख़ुदा जी जेका आहे ख़िलकत आहे, मर्द जी औरत जी न्याणी जी ख़िलकत रब जी आहे, पुट ऐं न्याणी जी। हाणे पुट जी ख़िलकत में उहो एतिरो एहसासु न आहे जेको न्याणीअ में रखियल आहे। मुफ्ती साहब तव्हां ठीकु चई रहिया आहियो। ऐं असां जेकॾहिं तरबियत जी ॻाल्हि कयूं था त मुंहिंजे ख़्याल तरबियत वॾो कमु कंदी आहे। पोइ जो न्याणी हुजे या जो पुटु हुजे, बेशक बेशक रब जी रज़ा ते राज़ी रहिजे। न्याणी तव्हां कंहिं बि मामले में आज़माईंदव, सच पुछो अलाह ताला मूंखे 2 पुट ॾिना, न्याणी ॾिनी आहे, पर मूंखे औलाद मां सभिनि खां महबूब आहे न्याणी आहे। छो त उन में जेको मूं एहसासु ॾिठो आहे न त कॾहिं बि घर में जेकॾहिं जीअं थींदो आहे असां कॾहिं को तेज़ कलामी थी मर्द ऐं औरत में त पुट महसूसु न कराईंदो, उनखे तवजो न ॾींदो। न्याणी फौरी तौर चवंदी ईअं न कयो, ईअं हुनखे फौरी तौर इन शइ जो एहसासु हूंदो त मुंहिंजा वालिदैन जेका आहे उन्हनि में का बि जेका आहे ख़लिश न हुजे। उन्हनि में पाण में जीअं ज़िंदगी जो गाॾो हले थो मोहबत हुजे, ॻंढा हुजे। तव्हां बिल्कुलु ठीकु चई रहिया आहियो मुफ्ती साहब। वधीक पाण गुफ़्तगू जारी रखंदासीं। असां वटि नात ख़्वान बि मौजूदु आहिनि। सो असां अब्दुर रहमान खां नातिया कलाम ॿुधूं। जी जी बिस्मिल्लाह। मुंहिंजो शल मौत थे मदीने में, मुंहिंजो शल मौत थे मदीने में, इहा ई आरज़ू सीने में। मुंहिंजा लजपाल मुंहिंजी पारत थई, मुंहिंजा लजपाल मुंहिंजी पारत थई, अथई कुल बमू कमीने में, अथई कुल बमू कमीने में। मुंहिंजो शल मौत थे मदीने में, मुंहिंजो शल मौत थे मदीने में, इहा ई आरज़ू सीने में। तुंहिंजी चाउठ खे तो चुमण चाहियां, तुंहिंजी चाउठ खे तो चुमण चाहियां, मुंहिंजा महबूब कंहिं महीने में, मुंहिंजा महबूब कंहिं महीने में। मुंहिंजो शल मौत थे मदीने में, मुंहिंजो शल मौत थे मदीने में, इहा ई आरज़ू सीने में, इहा ई आरज़ू सीने में। दिल सां जाते कुरान पढ़जे थो, दिल सां जाते कुरान पढ़जे थो,
थी शिरकत उन शबीने में, थी शिरकत उन शबीने में। मुंजो शलमौत थे मदीने में, मुंजो शलमौत थे मदीने में। इहाई आरज़ू सीने में। बुद्धि नाले मिठे जे अर्ज़न खे, बुद्धि नाले मिठे जे अर्ज़न खे। कजो वाहर अची करीने में, कजो वाहर अची करीने में। मुंजो शलमौत थे मदीने में, मुंजो शलमौत थे मदीने में। इहाई आरज़ू सीने में, इहाई आरज़ू सीने में। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। फ़िहा, आपसे नातिया कलाम में सुनना चाहूँगी। आप बिस्मिल्लाह करें, नातिया कलाम सुनाए हमें। हो वहीं से दो सदा सरकार सुनते हैं। जहाँ भी हो वहीं से दो सदा सरकार सुनते हैं। सरे आई ना सुनते हैं, पसे दीवार सुनते हैं। सरे आई ना सुनते हैं, पसे दीवार सुनते हैं। मेरी हर सांस उनकी आहटों के साथ चलती है। मेरी हर सांस उनकी आहटों के साथ चलती है। मेरे दिल के, मेरे दिल के, मेरे दिल के धड़कने की भी वो रफ्तार सुनते हैं। जहाँ भी हो वहीं से दो सदा सरकार सुनते हैं। मैं सदके जाऊं उनकी रहमतुल आलमीनी के। मैं सदके जाऊं उनकी रहमतुल आलमीनी के। पुकारो चाहे जितनी बार वो हर बार सुनते हैं। पुकारो चाहे जितनी बार वो हर बार सुनते हैं। सरे आई ना सुनते हैं, पसे दीवार सुनते हैं। जहाँ भी हो वहीं से दो सदा सरकार सुनते हैं।
सुभान अल्लाह माशाअल्लाह। नाज़रीन वक्त थी वियो आहे हिकु शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। अज़मत रमज़ान सां सहकार मौजूदु आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो, ऐं ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो, हिकु भरोसे जो, ऐं इनखां अलावा असां सहकार नेल्सन पेंट्स जो नाज़रीन मौजूदु आहे। नेल्सन पेंट्स आला मयार जो नेशनल पैंट ब्रांड आहे, ऐं उनखां अलावा सहकार टैंक जो बि मौजूदु आहे। टैंक विटामिन सी सां भरपूर, डी सां भरपूर, ऐं ज़िंक सां भरपूर आहे। कोइस जो असां सहकार मौजूदु आहे हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु। वाइल्ड वेंचर जो सहकार मौजूदु आहे। वाइटल जो सहकार असां सां मौजूदु आहे, ऐं वाइटल खां अलावा फॉर्मी जो सहकार मौजूदु आहे। नाज़रीन फॉर्मी खां अलावा JS बैंक जो सहकार मौजूदु आहे, ऐं JS बैंक खां अलावा असां सां सहकार मौजूदु आहे टपाल मेज़बान जो, सिंधी मेज़बानी जो राज़। तव्हां काॾे न वञिजो, ॾिसंदा रहिजो अव्हां जी पंहिंजी स्पेशल ट्रांसमिशन अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर अज़मत रमज़ान में भलीकार चवां थी, ऐं अज़मत रमज़ान सां सहकार मौजूदु आहे ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो। हमेशह खां नालो आहे हिकु एतमाद जो, हिकु भरोसे जो, ऐं उनखां अलावा नेल्सन पेंट्स जो असां सां सहकार मौजूदु आहे। ऐं नेल्सन पेंट्स जेको आहे आला मयार जो नेशनल पैंट ब्रांड आहे रंग ज़िंदगीअ जो। नाज़रीन उनखां अलावा सहकार मौजूदु आहे टैंक जो, ऐं टैंक विटामिन सी सां, विटामिन डी सां, ऐं ज़िंक सां बि भरपूर आहे। डिफरेंट ज़बरदस्त फ्लेवर आहिनि टैंक जा, ऐं उनखां अलावा असां सां सहकार नाज़रीन मौजूदु आहे क्विज़ जो हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु। वाइल्ड वेंचर जो असां सां सहकार नाज़रीन मौजूदु आहे, ऐं उनखां अलावा सहकार वाइटल जो मौजूदु आहे। वाइटल पीओ ज़िंदगी जियो, ऐं फॉर्मी जो असां सां सहकार मौजूदु आहे। नाज़रीन उनखां अलावा सहकार JS बैंक जो बि मौजूदु आहे। तव्हां क्रेडिट कार्ड ठाराए सघो था, ऐं पंहिंजे ख़र्चनि जे मसइलनि खे तव्हां हल करे सघो था। ऐं उनखां अलावा सहकार नाज़रीन मौजूदु आहे टपाल मेज़बान जो, सिंध जी मेज़बानीअ जो राज़। असां ट्रांसमिशन जे इख़्तिताम में आहियूं। मुफ़्ती साहिब जी जेका गुफ़्तगू हूंदी आहे जॾहिं बयानु फ़रमाईंदा आहिनि त दिलि न कंदी आहे त असां इंटरप्ट करियूं कता कलामी। हा ऐं ख़ुदि परहेज़ कंदी आहियां। मुफ़्ती साहिब चंद घड़ियूं बचियूं आहिनि, अव्हां खां संयापो वठंदासीं जी। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमामु नाज़रीन जे लाइ इहो पैगाम आहे त अल्लाह ताला जे रज़ा ते हर वक़्तु राज़ी रहो। आमीन आमीन। छो त हकीम उहो ई आहे, उहो ई सभु हक़ीक़तूं ॼाणे थो, बेशक बेशक उहो कारसाज़ आहे। त जेको बि असांजे लाइ बहितरु हूंदो उहो ई रब करीम असां ते असांजे लाइ कंदो आहे। त लिहाज़ा हर हाल में सब्र ऐं शुक्र सां ज़िंदगी गुज़ारे, इंशाअल्लाह तव्हांजी ज़िंदगी आसान थी पवंदी। आमीन आमीन। मुफ़्ती साहिब अॼु जी जेका ट्रांसमिशन आहे ॾाढी ख़ूबसूरत ट्रांसमिशन गुज़री आहे, ऐं अव्हां जो काराइतो मैसेज हिन तरफ़ असां असलम साहब मौजूदु आहिनि, ऐं असां जल्दी सां हाणे टैंक जी तरफ़ वधंदासीं। टैंक जी जॾहिं ॻाल्हि कयूं था त टैंक असांखे तव्हां ॿुधायो त 1 गिलास और 1 जग असां ठाहियूं था। एनर्जेटिक ड्रिंक आहे नाज़रीन। हीअ ड्रिंक इन जे लाइ चयो वञे थो डिपेंड थो करे तव्हां जेतिरी तव्हां ठाहिणु चाहियो, टैंक जग ठाहियो, तव्हां गिलास ठाहियो, तव्हां बिल्कुलु बिल्कुलु उन हिसाब सां जेतिरी तव्हां पीअंदो ओतिरी तव्हांजी सिहत ठहंदी। ज़बरदस्त जी बिल्कुलु। टैंक जो ई सिर्फ़ु इहो इश्तिहार आहे। 1 जग में असां केतिरा स्पून्स विझूं? सिर्फ़ु 1 जग में तव्हां 4 स्पून्स इस्तेमालु करे सघो था। ज़बरदस्त। ऐं हिनखे रिफ्रेशिंग रमज़ान बि चयो वञे थो, यानी हिन ड्रिंक सां तव्हां रिफ्रेश हूंदो। अगर हीअ शइ न आहे त पोइ हुन रोज़ो सम्झो न आहे। जी जी टैंक लाज़मी आहे, छो टैंक इंसान जो मिठो कंदो आहे, छो जिस्म जो कैल्शियम पूरो कंदो आहे। हा हा बिल्कुलु। टैंक उहा शइ आहे। टैंक असांजो ही तयारु थी वियो। ज़बरदस्त। टैंक तयारु थी वियो आहे, ऐं तव्हां हाणे सर्व बि कंदो। बसि रोज़ो बि खुलण वारो आहे, ऐं टैंक न हुजे त पोइ मतिलबु दस्तरखान बासलम पूरो न आहे, ईअं चई सघूं। रोज़े जी अफ़्तार जेका आहे, अफ़्तार जी सूंह आहे टैंक। बिल्कुलु अफ़्तार जी सूंह आहे। ज़बरदस्त ज़बरदस्त, तमामु बहितरीन। ऐं रमज़ान अॼु तव्हांजो बि जेको रमज़ान आहे उहो ॾाढो स्पेशल गुज़रंदो। चांहि ठाहींदे, टैंक ठाहींदे, ऐं गॾोगॾु ज़िक्र ॿुधूं पिया। ज़िक्र मुस्तफ़ा आहे, ऐं मुख़्तलिफ़ ख़ूबसूरत टॉपिक आहिनि। गुफ़्तगू असांजे प्रोग्राम में रहंदी आहे मुफ़्ती साहिब जी। नाज़रीन हींअर अव्हां खां मां इजाज़त वठंदमि।
ऐं मुंहिंजी इंटायर टीम खे ॾींदो इजाज़त। हिन पूरी ट्रांसमिशन सां सहकार कंहिंजो मौजूदु रहियो, अव्हां सां आऊं वंडींदी हलंदमि। असां सां सहकार मौजूदु रहियो अॼु जी ट्रांसमिशन अज़मत रमज़ान में। ब्रूक बॉन्ड सुप्रीम डस्ट जो ब्रूक बॉन्ड हमेशह खां नालो आहे, हिकु एतमाद जो हमेशह खां नालो आहे, हिकु भरोसे जो पंहिंजाइप जो ज़ाइको झलके थो BPS डस्ट में। ऐं उनखां अलावा नाज़रीन सहकार असां सां अॼु जी ट्रांसमिशन में मौजूदु रहियो नेल्सन पेंट्स जो। तव्हां नेल्सन पेंट्स जी फ्री कलर एडवाइज़री सर्विस पिणु इस्तेमालु करे सघो था, जिन ज़रिए तव्हां क्वालिफाइड कलर कंसल्टेंट जो मशवरो बि वठी सघो था। नाज़रीन उनखां अलावा टैंक जो सहकार असां सां भरपूर मौजूदु रहियो आहे। टैंक मुख़्तलिफ़ फ्लेवर्स ऐं उनखां अलावा टैंक हर फ्लेवर में पंहिंजो हिकिड़ो बहितरीनु मयार क़ाइमु रखे थो। टैंक में विटामिन C बि आहे, विटामिन D बि आहे ऐं ज़िंक सां बि भरपूर आहे। टैंक एनर्जेटिक ड्रिंक आहे। नाज़रीन क्विज़ जो सहकार असां सां मौजूदु रहियो आहे अॼु जी ट्रांसमिशन में। हक़ीक़ी ज़ाइको हक़ीक़ी ख़ुशी सां गॾु वाइल्ड वेंचर जो सहकार असां सां मौजूदु रहियो आहे। मौज मस्ती ऐं तफ़रीह जी दुनिया ऐं उनखां अलावा वाइटल जो नाज़रीन सहकार असां सां मौजूदु रहियो आहे। वाइटल चांहि पियो, ज़िंदगी जियो, फॉर्मी बाक़ी सभु ॿियनि जे लाइ, फॉर्मी मुंहिंजे लाइ। जैस बैंक जो नाज़रीन सहकार असां सां मौजूदु रहियो आहे। जैस बैंक क्रेडिट कार्ड सां पंहिंजे ख़र्चनि जे मसइलनि खे आसानी सां नाज़रीन तव्हां हल करे सघो था ऐं जैस बैंक खे वधिणो आहे अॻिते। हींअर मूंखे मुंहिंजी समूरी टीम खे पंहिंजी दुआउनि में यादि रखंदो। असां सां नाज़रीन हिन प्रोग्राम में ख़ासि सहकार टपाल मेज़बान जो बि रहियो आहे ऐं टपाल मेज़बान वारनि जो जेको स्लोगन आहे ॾाढो ज़बरदस्त स्लोगन आहे, सिंधी मेज़बानी जो राज़। ऐं सिंधी मेज़बानी जे राज़ जी जेकॾहिं ॻाल्हि थिए थी त टपाल मेज़बान खे असां बिल्कुलु बि नथा विसारे सघूं। हींअर मूंखे मुंहिंजी इंटायर टीम खे ॾींदो इजाज़त, पंहिंजी दुआउनि में रखंदो यादि ऐं वेंदे वेंदे नातिया कलाम तोहफ़े तौरु असां अव्हां जे लाइ छॾींदा वेंदासीं। उनेज़ा आफ़ताब असां सां गॾु मौजूदु आहे, जंहिंजो ख़ूबसूरत आवाज़ वेंदे वेंदे संदसि आवाज़ में नातिया कलाम हूंदो। बिस्मिल्लाह करें। सुकून पाया है बेकसी ने, हुदूद गम से निकल गया हूँ, ख्याल हज़रत जब आ गया है तो गिरते गिरते संभल गया हूँ। सुकून पाया है बेकसी ने, हुदूद गम से निकल गया हूँ, सुकून पाया। कभी मैं सुबह अज़ल गया हूँ, कभी मैं शाम में अबद गया हूँ, ख्याल ज़ाना में रब ही जाने मैं कितनी मंज़िल निकल गया हूँ, सुकून पाया। हरम की तपती हुई ज़मीं पर जिगर बिछाने की आरज़ू थी, बहार खुल्दे बरी मिली तो बचा के दामन निकल गया हूँ, सुकून पाया है
दूर